कटहर के काट नहीं और फाट भइल बा फाट के आवे बोला मुआ मुलायम कद चाट के बताए का जने के कभी लिखले बाब का जने मर्दा कुकुरे रहे का दो ना ऐसे मर्दा कुकुरे एगो ऐसन जाति हो कि कहीं बीमारी घाव भय रहनु चाटिए के ठीक कर चाटिए के ठीक जीभिया में कीटाणु होले सोकनी के घाव निरोधक एक घरी आदमी कुकुरे कुकुर नहीं खा सो एक घरी बहुत आदमी चाटे वाला हो गए जुग जमाना बदलत जा रहल बा केहू के दोष नहीं के सबका बाबा बाबा भारत शर्मा के कैसेट होत रहे 99 में हम अब दिल्ली फाइनल ईयर में रहनी इंजीनियरिंग में घर वाला मुखिया जी हमारे भाई जान लेनु कि नचनिया बजनिया काम सिखता 93 से हम शुरू कइले रहनी गायक 98 में बलाते ले जाके एडमिशन करवा देले 98 99 2000 2001 ले लास्ट में होनी हम मेट्रो रेल में लागू रहे कैंपस सिलेक्शन में तब वो छोड़ के होनी फिर वही जाना से कोइलर नहीं तो के बिजनेस शुरू करके फिर गायकी में ढुकनी आज कहले ठीक कहला हो इंजीनियर हती तो को आदमी चिन्हित हमरा कोई आदमी गांव के लोग 10 जना ऑफिस में 10-20 जना डेरा जहां लेती था हम गलती ना नु पर मुख्यमंत्री के जितना लोग चिन्हता उतना लड़का हमार फैन होवे मुख्यमंत्री राजे के नो मालिक होवे हमने के 3 स्टेट में फैन बड़े दोस्त मित्र साथी बिहार उत्तर प्रदेश झारखंड यूट्यूब वाला ऐसा कहले बालू कि अमेरिका दिल्ली बॉम्बे कहीं रहब न्यूजीलैंड रहब थाईलैंड रहब सर्चो नहीं करके यूट्यूब खोलब AB डबल अतले ना हमर नाम यहां का लीला सा का पोखरा लोग जाने तुम देखा लो नीचे वाला कुछ बोल लीला सा का पोखरा वहां गांव के बगल में तुम लोग कहता रह ई महाराज लोग ब्राह्मण हैं गांव के नाम लीला साहू के पोखरा लीला सा अरे बाप धन्यवाद देखाती हमरा गोड़ लगनी ये जितना बाड़े सनु नीचवा आला ब्यासन में टेंशन करा दिया सब हर एक दल में एगो फालतू रखाइल बा खाली पिटाए खातिर जानी हर एक दल में एगो फालतू बाड़ा सब दिन भर झगड़ा क के मारामारी कर रहता पहले हई रहले हां रोल बदल गेल बा फालतू आई में कुछ माइक पर हल बजे बबुआ बाड़े अबे उनकर विद्वता सुनम लो ई राउंड में देखावे के ठेकैता रुपेश बाबू विद्वता एक से एक बनारस नु पढ़ले हमें यूनिवर्सिटी में तब भारत शर्मा का कैसेट होत रही है गाना जन सुनाओ तनी पीवा सिवान से ओहिले में गाओ तनी हम एगो कहे के रहे दोसर है आ कहा गोल दोसर कहे के रहे होई कि कल हुई सिस्टम बनी बदनिया पीरात बा उठला दर्द नहीं तनी को सिरात बाबा बाबा रवा काज में नहीं ठट वाला सुनाई चुटकुला चलते रहे बीच बीच में हेलो ठीक बात दो शर्मा जी गोल्डन नहीं ऐसे लगभग 22-23 साल पहले जब वहीं सुना तबे नया लगी पूर्वी निर्गुण इकुली गीत भरत शर्मा के जब है सुनबा तबे नया लगी भैया तब का हई कुली आवत नहीं टेम्पू से अब मुड़ी धोया शैम्पू से कितना हाला कोइले रहलो आए घरी सरसो कोइला पर नहीं के भेटत की कहां भाई कि पियवा सिमान से अरियन हर भइले देवर तन देही आपो डाली यही गीत के यहाँ से गवाई कैसे प्रोफेसर चौहान रोले हाँ सजा दिलो शास्त्रीय संगीत में बुझाई की दौड़ के भाग जाना तो ब्लड प्रेशर बढ़ जाए लय में मारी बाबा चाउर के भात बनेला तो भात कैसन बा एगो निकाल के तो के महक के जानबे के बासमती हो गइल बा माल अच्छा बा लयदार जो हुई एगो स्वरलिपि पर एगो गीत पर जान जाएगी अगला कलाकार कौना रेंज के बा हाथ दे खातिर तसली ना उलटल जाला गायक के निमन बाउर जाने खातिर रात भर ना 10 मिनट में बुझा जाला रहो में कला ठीक बा बढ़िया हिलाओ तनी सुंदर लागत हिलाई व्यवहारिक आदमी से जैसे बबुआ यहाँ के बानी बाबा
बबुआ माने बाबा वह उम्र में बबुआ बने वैसे तो देवते हैं अब दुइयो पर इसके बाबा जी लौकले तो गोड़े न और लगा मुराद भाई हवे ये पंडित जी हैं। सुमित तिवारी जी पैसा ले ली पैसा इतना डांट के कहा बोले तार बाबूजी दे तेरा पैसा बा उप सरपंच साहब पुरस्कार दिला बनी बहुत बहुत भगवान रो सबके बनौले रही दे दी रे वो ना हम पैसा देवे आइल बनी हम ले हम काहे के पैसा नहीं है पैसा ले हो ओइला अच्छा भी नहीं दे कोनो बात ना जो किस्म किस्म के लोग जुटेला हमने के तो आदत बा रोज रोज हां भाई रउआ जो जन्नी हमने के रोज के आदत बा हां पैसा फाड़ देने हैं हमको तबो कोने के दे दी दे दी हम 60 के बाटा पर चला दे कोने के ना हम खुद ही काम करो बिहान दिमाग से तेज बनिए